स्टूडियो तमकुही रोड कुशीनगर। म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। सुन पागल रे पागल कहत बा जमाना। सुन पागल रे पागल कहत बा जमाना। लगता कि मर जाई सुनाय गोरी लोगवन के सुनी सुनताना। लगता कि मर जाई सुनाय गोरी लोगवन के सुनी सुनताना। है सुन पागल रे पागल कहत बा जमाना। सुन पागल रे पागल कहत बा जमाना। म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। रिकॉर्डिंग और मिक्सिंग साक्षी रिकॉर्डिंग स्टूडियो तमकुही रोड राजपुर। नैना से नीर बहे फिरूख दिल में कैसे बताई कितना बड़ी मुश्किल में। नैना से नीर बहे फिरूख दिल में कैसे बताई कितना बड़ी मुश्किल में। व्याकुल विरह में तड़पत बानी दुश्मन भइल बा जमाना। है सुन रनिया रे पागल कहत बा जमाना। सुन पागल रे पागल कहत बा जमाना। दीपू दीवाना दिल के कहत अजीब बा। खुद के कैसे दोस्ती लगा बदही नसीब बा। दीपू दीवाना अनिल हो दर्द अजीब बा। उनके कैसे दोस्ती लगा बदही नसीब बा। आदमी सकेला भइल पगला आवारा देखो नकीरत तुर दीवाना। है सुन रनिया रे पागल कहत बा जमाना। सुन पागल